आप सब एक दूसरे की दो अच्छी बातें बताओ, एक एक करके। प्रदीप की शादी की कोई एक यादगार बात जो सबसे पहले दिमाग में आती है, वो क्या है? अगर आप चारों को जिंदगी भर एक ही खाना खाना पड़े तो वह कौन सा होगा? प्रदीप और मैना, आप दोनों को एक दूसरे में कौन सी तीन खूबियां दिखी जिनकी वजह से शादी के लिए हाँ की? राम राम भाई सारां ने। राम राम भाई, मेरी तरफ तै भी सारां ने। एक और क्यूएनए में थारा स्वागत है। बड़ी मुश्किल तै एंड सारां ने भेळा कर बड़ी मुश्किल तै आया था भाई, सही कह। क्योंकि म्हाने टेम कोनी भाई, हम कोई थाईलैंड चल जाए, कोई कनाडा चल जाए। सुत्ता बिजी सा भाई। ये भाभी काल अमेरिका तै आई है। ये 4 बज रहे हैं शाम का। ये भी क्यूएनए बनावन दी, एन लंदन खातर लिकड़नो है। हाँ। ठीक है, और मेरी माँ तो कड़ मैं इंडिया जाऊंगी। इंडिया में तो सोई। गलती होगी। भाई, इंडिया तो जाओगी। इंडिया तो जाऊंगी। हाँ, वो इबे बेरा कोनी पाटे कड़ जाओगी। अरे, कूद नहीं हुई थी, मैं इंडिया तो जाऊंगी, मैं इंडिया जाऊंगी। माँ, भारत तै इंडिया जाओगी। हाँ। इसी बावली कोनी मैं। इब आपां कार्रवाई शुरू करां, हाँ। तो ये क्यूएनए है भाई, और क्यूएनए सिर्फ एक ही जणी का क्यूएनए है, क्योंकि पिछली बार जो लास्ट क्यूएनए करया था, उनका मैं एक जणी का क्यूएनए छोड़ दिया था। वो यूजर को नाम है निकेता, और निकेता 22 सवाल पूछ रखे हैं, जो कि बहुत ज्यादा लंबा और बहुत ही ज्यादा टाइम जबरदस्त। पॉइंट टू पॉइंट सवाल लिख रखे हैं भाई, हाँ। आपका, ठीक है, तो बहुत जबरदस्त। इब आपां बारी बारी इनको सवालों को जवाब देंगा, लेकिन एक सवाल को जवाब में भी कम से कम न्यू मान लो 4 से 5 मिनट लग जाएंगे। हाँ। तो बिना टाइम वेस्ट करे आपां को निकेता को सवालों को जवाब दिया भाई। तो सबसे पहले निकेता तै माफी मांगना, क्योंकि बहुत ज्यादा टाइम ले लियो भाई। बस कदे किमी, कदे किमी, कदे किमी, कदे किमी चाली गए। तो गृहस्थी में नहीं चाल दो रे, एक रे बेटी। तो सिर्फ आज निकेता का सवाल लेंगा, बाकी कभी क्यूएनए जो है वो सबका सवाल बाद में लेंगा, तो क्योंकि ये छूट गया था। तो नंबर 1 सवाल है निकेता को, आप सब एक दूसरे की दो अच्छी बातें बताओ, एक एक करके। तो मैं बताऊं पहले, सारे बतानी है? हाँ। अच्छा। तू मेरी अच्छी बात बता। दो अच्छी बात। अच्छा, अच्छा। तो भाई, ए की तो अच्छी बात है, प्रदीप की अच्छी बात यह है कि एक तो यो सबसे अच्छी बात यह है कि शांति तै बात सुने और शांति तै बात करे, ये तो होगी एक ही बात में। और दूसरी बात है कि यह है कि यो आपके काम ने लेके बड़ो पेशेंट आदमी है, यह बहुत अच्छी बात है, ठीक है? तेरी तो होगी अच्छी बात। हाँ। ये मेरी और तेरी भाभी को। लाइन वाइज आओगी, लाइन वाइज आओगी, हाँ। तो ये बाकी भाभी की बात है। भाभी की अच्छी बात है कि एक तो नेचर वाइज बहुत बढ़िया है, ठीक है। दूसरो अच्छी बात यह है कि अणका ब्याह ने 10 महीना हो गया लगभग, तो आज ताई कोई लड़ाई झगड़ा वाली बात कोनी करी। रोज लड़ाई। ना, आज तक मैं कोनी सुनी कौन से आगे कोई गलत बात करी हो या फिर उन बात की वजह से लड़ाई हुई हो, हैं? तो यह अच्छी बात है। मेरी माँ की है तो की बताऊं? माँ की अच्छी कोई नहीं, माँ ने लड़ा भुगत रखी। ना भाई, ना भाई। देखो, माँ की ना, मेरी माँ की दो अच्छी बात कोनी, मेरी माँ की 100 अच्छी बात है, ठीक है। तो मेरी माँ की एक एक बात मैं बताने लागू तो दो बात मैं के गिणाऊं। सबसे बड़ी बात तो मेरी माँ की अच्छी बात यह है कि मेरी माँ म्हाने समझे है, ठीक है, बहुत ज्यादा समझे है हर एक ने, चाहे यो हो, मैं हो, चाहे प्रियंका हो, चाहे मैना हो, चाहे प्रियंका का टाबर क्यों ना हो, चाहे हमारी बाकी और फैमिली हो, मतलब और रिश्तेदारी हो, सब ने समझे है, ठीक है। और दूसरी ए बात पे है कि मेरी माँ गामा की लुगाइया के अकॉर्डिंग बहुत ज्यादा एडवांस है, ठीक है। तो यह भी एक म्हारे खातर बहुत अच्छी बात है। अपनी होगी भाई पूरी। ए माँ, तू बता। अच्छा, सारा तो दो बात बतानी है। एक दूसरे को। लिकड़ का होगी। एक दूसरे को। सेम सेम क्यों लिकड़ के आओगी? और क्या? सेम सेम तो नहीं होगी ना। इबे मैं तो बता दी, मने, मैं तो रह गयो, मेरी तो कोई बताई कोनी अच्छी। हाँ। फिर आप तेरी बता देंगा तो। हैं? थम मेरी अच्छी बताओ रे। तू बताया कि तेरी। फिर भी ये बात को क्या एक दूसरे की अच्छी, अच्छी सेम आ जाने, सेम है, कोई दिक्कत कोनी। इब तन्ने मेरे ने मेरे में क्या अच्छो लागे, एन मेरे ने मेरे में क्या अच्छो लागे। हाँ। तो तेरी बारी आ गई। बता। तू बता, आड़ ते लाग जा, तारीफ कर मेरी। तन्ने, तेरे में मन्ने यो अच्छो लागे भाई, मैं तो मेरे ते ही बताऊं। हाँ, एन हाँ। भाई, मैं किमे भी कह दूं ने, चाहे वा बात बुरी हो, उन्हें यो न्यू कहेगो, "हाँ माया, सही से।" तो मन्ने कि या अच्छा ही लागे, ठीक है? या अच्छाई क्यों ही? हैं? बुरी बात नहीं, न्यू कह दे, "माँ सही है, तन्ने सलाह कोन दे, माँ या सही कोनी।" इतनी बुरी माँ का कोनी। माँ मतलब के है कि माँ की भी कह दी ने, उनकी हाँ में हाँ मिला। हाँ, मेरी बात में यो हाँ में हाँ मिला दे, भाई माया सही है। अगली तो सही कही, फिर मैं राजी हो जाऊं। भाई मेरी प्रदीप है, सुन ली। सुन ली बात। अगली। ठीक है, दूसरी, अरे, दूसरी बात भी तेरी बताऊंगी। हाँ, दो दो तानी। अच्छा, तो दूसरी बात या से भाई, भाई यो कह, भाई बात है भाई, एन आपके काम ते काम है, दूसरा तो कोई मतलब कोई नहीं, ना कहीं की चर्चाएं करे, ना हमने घर में यो चर्चाएं करण दे दूसरे की। आपकी म्हारे घर में चाहे हम सारा बतलाओ, दूसरे चर्चा ना यो सुणे, ना यो हमने करण दे। महीना की या सै भाई, अणबताई वा ए बात सै, 7 महीना हो गया, मेरे कोई स्यामी कोन बोली, मन्ने कोई जवाब कोन दियो। मैं कह दियो वो काम मेरो अण कर्यो, चाहे या दुख पा की करो, चाहे या सुख पा की करो, पण मेरो काम अण राजी खुशी कर्यो। दूसरी बात है कि या भाई हमेशा सुबह रली मिली रहां सां जमा, माँ बेटी बरगो म्हारो प्यार सै। सही। ये है कि? हाँ, सोच समझ, सोच ले, ना, टेम ले ले चाहे बेशक। ना, टेम की बात कोनी भाई, न्यू इसी बड़ाई कोनी करूँ। एक यो सै भाई, बड़ाई तो कोनी करूँ। एक है कि भीतर में कालो कोनी। हाँ, पेट यो साफ। मन को बड़ो साफ सै। पेट पाप कोनी। हाँ, यो एक बार तो कह फूट देणी किमे कर देगो, फेर यो मन को साफ सै, यो सबके लिए एक सै। एक तो सै कि सच्चाई या, एक या बहुत सै भाई, म्हारा सारा घर को काम है, बिना किमे बणे ही कोनी। बिजली को तार टूट जा ने, रे कड़े गयो रे, रे लाइट गई, वो कड़े गयो रे, हमें बहुत तावला याद करा ने। तो है कि दो बात ये। ऑलराउंडर हूँ मैं। हाँ। चलो, ये माँ की होगी, तेरी बारी। या मुश्किल बता होगी। आरती शुरू कर दे। आरती शुरू कर दे। हाँ, तो मैम तो बता। कोई कमी कोनी। दो ही तीन खूबी वे बता ली। मैं क्या तेरे में और खूबी कोनी दिखी भाई। ये तेरी नजर से मन में ये तेरी नजर तै, तेरी नजर तै बता। मेन तो ये सै नहीं। तेरी नजर तै बताणी, ये तो माँ की होगी, है की होगी, तेरी नजर में भी तो होगी भाई कोई चीज है भाई, या चीज बहुत बढ़िया लगी एज ए कंपेयर टू जो तेरी फ्रेंड है उन नजर में डाल के भाई, हाँ ये चीज मन्ने अच्छी लगी। कोई भाई, मैं तो न्यू कह दे, मन्ने या चीज आज सही है तो तन्ने मिले कोनी। हाँ। ए वजह ते। कंपेयर तो करे तू दिन रात है भाई, हाँ ये चीज हाँ, कंपेयर तो वही है। तो वा चीज बता ना तू मेरे। सब तै अच्छी बात है जो मन्ने इनमें लागे है, वा या है कि बहुत अंडरस्टैंडिंग है, मतलब हर एक बात ने समझा है, नू कोनी कि किमे भी बात होगी उस पर बस रिएक्शन दे दिया, कोई भी गलत और सही उसका मतलब काढ़े ही कोनी। पहला बात क्लियर, उसके बाद दे सब, मतलब समझा है सारी चीज, या चीज सही है। और एक जो मेन चीज है मन्ने चाहिए थी, वा है जमा चुपचाप से रहा है, मतलब काम सरे बोला है, फालतू नू कोनी। एक भाई आज जिस तरह हम 1 घंटा हो गया मुरे बैठे हैं, तो नू कोनी कि 1 घंटा हम बोलांगे, कई बार एक बार भी कोनी बोला बीच में। तो या चीज है जो सब तै सही है। सही, बहुत बढ़िया बात बताई थी, माँ की बता दी दो। ये सही बता दी ना, तेरे देख ले। इतना जो गई थी बात। ये आपकी है ना, माँ आड़े बैठ के बतलाया है। अच्छा। है ना, पूरी स्क्रिप्ट तैयार करी आपकी दोनों की। अरे आप रह गया, बावली पूछे। आपणे के ले खड़े मौके पर। आप नहीं आ जाओ, क्यों वीडियो आज बनावांगा। ये ना तो सवाल मैं पढ़या पहली, और ना इन बेरो में सवाल ये तो ये पढ़े, मखा मेरे कौन से, मैं एक तो ये बात तो पलटेगा। अनो रात ने की रिहर्सल करी है। चलो, अब तो रिहर्सल कर ली। ये माँ की बारी है, तू माँ की तारीफ कर। झूठी ना करिए। ना, झूठी कोनी करदी। माँ में खास बात या है, मतलब, मैं नू सोचा करदी कि खुद की माँ में और शायद सासू में थोड़ा बहुत फर्क होंदा होगा, लेकिन मन्ने ऐसा किमे कोनी लग्या। मैं जिसी म्हारे घरां रहा करदी, उसी उरे रहूँ हूँ। जमा ओपन माइंडेड सी है, हर एक चीज समझ लै। मैं किमे भी कहूँ तो उस बात पे नू कोनी कहे कि ना, यो काम है तो यो तो तन्ने ही करणा है, इसा कुछ भी कोनी। जिस तरह प्रियंका ने राखे, नुए मन्ने राखे, या सब तै अच्छी बात है। दूसरी भी बतानी की? हाँ, सोच ले 10 मिनट, कोई बात नहीं। सोचना के है? ठोक दे किमे। सोच ले, सोच ले, फिर बीच में तो अपना और के तो, मन तो यही लागे है। दूसरी बात यह है भाई, माँ बेटी रल मिल के रहा। बस यही हो तो मेन पॉइंट यही है। ठीक है, चलो, राकेश की बारी। राकेश एक ऐसा इंसान है, सच्ची में ऑलराउंडर है, मतलब सारे बंदे ने एक्टिव रखे है, किसी ने कुछ भी कह देगा, ठीक है। एक बार किसे, कै बार सारे पे गुस्सा हो जाए, लेकिन 5 मिनट पाछे उसा का उसा है। नू कोनी कि गुस्सा हो गया तो कै बार 2 दिन मुंह फुला ले, ऐसा कुछ कोनी, क्योंकि इसका बस की बात कोनी। सच्ची में कोनी, हाँ। तो या खास बात है। और एक या है कि घर का किमे भी काम हो, छोटा मोटा या किसी भी चीज में हेल्प करनी हो, मेरी तो बहुत हेल्प करा है, चाहे रसोई की तले का हो, सब कुछ। तो या सब तै बढ़िया बात है। ताली, मेरे हाथ ताली बजा दे भाई। ले। वाह। मेरी बारी। सबसे अच्छी बात, मन्ने भिंडी की सब्जी स्वाद कोनी लाग्या करदी, मन्ने भिंडी की सब्जी स्वाद लागण लगी। ठीक, ऐ तारीफ करी है। ठीक है, खाने में भिंडी बहुत, सब्जी एक नंबर की बना। क्यों, मतलब माँ स्वाद कोनी बनाया करती, तू भाभी स्वाद नहीं, बनाया करती। देख, जो बात है ना, वो बोली जाएगी यार। मैं पहली वो लोग, मैं पहली भी हमेशा कही, माँ भिंडी बना ली, मन्ने अच्छी कोनी लगा, भिंडी बना ली, मन्ने अच्छी कोनी लगा, लेकिन ये भिंडी की सब्जी मन्ने स्वाद लगन लगी। देख, सबका, भूखा नहीं हो गया बेटा? ना, ना, सबका, ये बात या कहने ला रहे हो, माँ का हाथ की कढ़ी एंडी है, एक हाथ की कढ़ी एंडी कोनी लगा। देख, मन्ने कढ़ी चीज देखी है, अच्छी कोनी लगे। अगलो सवाल और बता, कौन छेड़ूं? हाँ, अगलो है कि अगली तारीफ है कि पूछनी पड़ेगी। अगली तारीफ है कि या है भाई, देखे, की तारीफ तेरी अगली? भूल गया। के बतलाया था? के बतानी थी? मैं के बेरा? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। दूसरी तारीफ है कि या है भाई, खर्चो कर दिया ने, देखे है भाई, आड़े यो खर्चो करयो जाओ कोनी, आड़े फालतू खर्चो कोनी, ठीक कोनी। जिस तरह मार्केट में हम चला गया ने, तो के बेरा दुकानदार कैसे थी, अगले दुकानदार न्यू कह दे ना, 1000 रुपया की चीज सै तो मखा ले ले, या न्यू कहेगी, न्यू कर ले ले 1000 रुपया, 950 दूंगी। तो बार्गेनिंग करनी रे, खर्चे की तरफ देखनो भाई। हाँ, कई की छोरी क्यों है, खर्चे की तरफ कोन देखे, कर देंगे जो आज फंस गयो, आज तो कर दे। बिराणो आदमी समझ के न्यू खर्चो करवा देंगे फट देनी, लेकिन एक कंट्रोल रखे भाई। हाँ, देख, जड़े जरूरी हो ना, उड़े तो देख करनो पड़े है, लेकिन न्यू बेरो है भाई, हाँ, आड़े खर्चो करवाणो जरूरी कोनी। या अच्छी बात कोनी, ठीक है, या गलत बात है। बार्गेनिंग करनी जरूरी कोनी एक रे, ठीक है, इनकम को सोर्स बढ़ा दे। इनकम सोर्स बढ़ाण ला रही यार, पर हाँ। जे या फील्ड में है, हाँ। आप ए फील्ड में तो देखिए, बार्गेनिंग करने की जरूरत ही कोनी। फिर अपन फिलहाल ये तो मारा माथन देगी दूर ते पकड़े। या तो 1000 मांगे, 1000 मांगे, 1200 देंगे। जे हैं? कोन दूं मैं तो फिर भी। जे आदमी की आदत पड़ गई ने, वो चाहे महीने का 4 लाख रुपया कमा लियो, हाँ। वो 50 रुपया तै लड़ेगो। उन आदत पड़ गई। भाई। लड़ेगो वो, पक्की बात है। उन मजो कोनी आवा। अच्छा, फालतू रुपयो तो के दे दे। उन मजो आवे कोनी। न्यू कोनी, फिर थोड़ा सा न्यू होने, 1000 रुपए की चीज 950 रुपया में खरीद लिया है ने, चाहे वो चीज रद्दी हो, उन खुशी हो जाएगी, तू 50 रुपया बचाया। बच गया, बचा लिया। वो न्यू को देखे तो 950 रुपया दिया है, 50 रुपया बचा लिया। चलो, ठीक। माँ की अगली तारीफ या है कि एक तो मेरी माँ चाय बहुत पीवे है, या तारीफ कोनी, लेकिन वो भीतर मेरो सिट्टो सो सिक जाए, क्योंकि चाय मन्ने भी पसंद है। माँ के बहाने मन्ने चाय मिल जाए है भाई, टेम सिर, टेम सिर, क्योंकि मैं आड़े काम कुम करके जाऊँ ना जी, नीचे थके थके, या तो कोई तारीफ कोनी लागी मन्ने। या तारीफ लागी ये तो नहीं, घसीटो मार दिया। हाँ, ये घसीटो मार दिए ये तो। मेरी बात को घसीटो। तारीफ बता भाई, तारीफ। हाँ, तारीफ करी मेरी। घसीटो मारे तो। आज मौको मिली भाई। हाँ। एक तो देखो, तारीफ की सीधी सी बात बताऊं, एक तो मेरी तरिया सेम टू सेम, जिस तरह मैं सारा दिन मेरे काम पे फिट हूँ ना, इस तरह मेरी माँ भी आपके काम पे फिट है। बेशक चाहे सिर में दर्द हो, पैर में दर्द हो, किमी भी हो, आपको काम कोन छोड़े जम्मा भी। किसी भी हालत में जो काम आपको जो सौंप राखे मेरी माँ ने, वो मेरी माँ ने काम करनो ही करनो है, चाहे कितनी भी बीमार हो। पहली बात तो तारीफ होगी या। और दूसरी तारीफ या है भाई, हमें मेरी माँ के पहली तीन था, इब चार बालक हो रहे। हाँ, चार बालक बराबर रखा है। न्यू कोनी का कम है, कई बार कमेंट आया करे कि प्रदीप ने ज्यादा माना है, प्रिंस ने कम माना है। तरीको अलग है मेरी माँ को सबने रखण को, लेकिन रखा सबने बराबर है। दूसरी तारीफ होगी मेरी माँ की, या के इक्वल रखा है सबने। मेरे बाबू ने भी इक्वल रखा है। मेरे बाबू भी टाबर पर कोई। हाँ, पांच टाबर, हाँ, पांच टाबर हमारे। और प्रिंस की तारीफ की करूँ, प्रिंस तो मतलब है, आज प्लम्बर है तो तड़के कुकिंग है, तो मतलब वही एक ही बात है कि घूम फिर के एक ही तारीफ आवेगी। ऑलराउंडर है भाई, जिस तरह एक प्लेयर में, टीम में 11 प्लेयर हो क्रिकेट की टीम में, इस तरह यो एक ऑलराउंडर की भूमिका निभा है। ऑलराउंडर कोनी मैं, मतलब मैं 11 को 11 मैं ही हूँ। हाँ, तो ऑलराउंडर हो गयो। हाँ। जो बाकी चीज़ां हो सारी है ना है। और दूसरी बात या कि मेरे खातर तो देख, फिलहाल मैं बेशक भीतर को काम संभाल दो, लेकिन फील्ड को काम संभाला है, तो मेरे खातर एक या तारीफ को ही काम सै, क्योंकि ये एक आदमी अगर घर घर को करे कोनी, तो बाहर को काम भी वो करे कोनी, तो फिर वो जो भीतर करने ला रहे ना, वो में इफेक्ट पड़ेगा। तो ये जो बाहर को काम संभालने लग रहे है, काबिल तारीफ ही है, बहुत बढ़िया चीज़ संभाल लिया मैंने, मेरे ते बात पूछे कोनी, ठीक है। दूसरी बात है तारीफ की या, और करवाणी है कोई तारीफ थोड़ी? तालियां। तालियां, बहुत तालियां, तालियां, तालियां भाई। तो हाँ, ये भराई के तालियां बाज जाए। हाँ, क्योंकि मैं काबिल तारीफ हूँ। काबिल तारीफ है। हाँ। अब एक सवाल भी तो टाइम लग गया। सवाल है। हाँ, यो ज्यादा हो गया ना, फिर अगला पटापट आ जाएगा। अगला सवाल है, प्रदीप की शादी की कोई एक यादगार बात जो सबसे पहले दिमाग में आती है, वो क्या है? One each. या तो वो कर दियो यार। कोई या तो सारी चीज तीन तीन दो दो भी पूछ रही है, नहीं बहुत टाइम लगेगा। प्रदीप की शादी की कोई एक यादगार यादगार बात जो सबसे पहले दिमाग में आ है, एक एक जणो बताओ। एक करो, मैं तो समझी कहीं नहीं। मेरे ब्याह में इसी कौन सी चीज तेरी याद आ है, सबसे पहले दिमाग में आ है, जो भाई प्रदीप का ब्याह में या चीज हुई थी यादगार, जो मतलब याद रहने वाली है? बात तो देखो सारी याद रहने वाली है, बात तो सारी का सारी याद रहने वाली। कोई एक ऐसी बात तो पावेगी, जिस तरह कोई फूफो नाराज, फूफो नाराज तो होए कोनी, तो वह बात तो अपनी मैं बता दूं। तू बता दे। मेरे हिसाब से, ठीक है, प्रदीप की जिद बरात गई नर, हमें आगे पूछ गया जिद स्टेज के ऊपर प्रोग्राम होए थे भाई, ठीक है, रुको, स्टेज के ऊपर प्रोग्राम होए थे, तो उड़े हमारे परिवार को एक मेरे दादो जा रहे थे, वो लग गए दादो है, वो उम्र को सरपंच की उम्र जितना है, उनके जबरदस्त डांस करे भाई, ओ हो हो। और वो कई बार हमारे घर ही जिक्र हो लियो। उन पुओ मार के और हिंदी गाना पे ऐसो डांस करे, उन दोनों गाने न्यू आंगली कर करके। वो यादगार चीज। सही है। हाँ। और मैं बता दूं। या एक ना, प्रदीप के ब्याह की सबसे यादगार चीज है भाई, जो कदे भी भूली कोन जा सके, भाई मैं ना। भूली कोन जा सके, वैसी सी बात है। यादगार चीज मेरे तो या है, मेरे तो ब्याह तो सारी चीज मेरे तो ना भाई। अणबताई तो मैं और बताऊंगी। बता दे माँ। एक गाणू सै वो थारो बीड़िए बीड़िए, म्हारे सरपंच को छोरो नाच्यो, हमें कड़े भी सारी कट्ठी हो री होंगी ने, तो पहली चोट न्यू कहेंगी, कितनो ही डांस कर लियो, प्रदीप का ब्याह में सरपंच का छोरा करे तो वो कहे न कोन करनो आवे। अपने ब्याह में एंडी डांस करे तो छोरे। वो पीला पीला कुर्ता पहरे था वो। वो। चलो, यो तो भाई अगला सवाल पाओ। अगर आप चारों को जिंदगी भर एक ही खाना खाना पड़े तो वह कौन सा होगा? हर कोई एक एक करके जवाब दे। जिंदगी भर एक ही खाणो खाणो हो ने, तो कौन सो खा सके है? कौन सो हो? तो खाणे में तो न्यू है ना भाई, सारी चीज आ जाए हैं, रोटी भी, सब्जी भी, लासी भी, सलाद भी, तो वो सारी इंक्लूड करके चालांगा ना आपां। ठीक है। एक खाना। एक खाना। एक लो रोटी थोड़ी खावांगा, रोटी नहीं, रोटी के सेती सब्जी तो होगी। खाणो होगी भाई, आलू की सब्जी होगी। तो रोटी होगी, रोटी तो होगी, सेती लासी होगी। रोटी तो कॉमन होगी। रोटी कॉमन होगी। हाँ। सब्जी की बात सै मतलब। हाँ, मतलब कोई भी खाणो। हाँ, आलू की सब्जी नहीं, कोई भी फास्ट फूड या फिर कुछ भी हो सकता है। अच्छा, तो म्हाने सारी जिंदगी एक ही खाणो खाणो पड़ गयो, तो म्हाने खां भंडारा हो खाणो। उड़े मिलो सब की। रोज भंडारा हो खाणो। ना तो बनानो पड़े, ना ल्यानो पड़े, ना खर्चो लागे। ये है। सही है ना? भंडारा को खाणो, हाँ। ब्याह को खाणो, ब्याह को खाणो। और यो मृत्यु भोज भी चला हुआ है। मृत्यु भोज। अरे मैं तो एक खाणो म्हाने कौन सा मिल जाओ, हाँ। वो जिंदगी भर चलेगा म्हारे। पति भोज, मृत्यु भोज, सब चलेगा म्हारे। एक ही खाणे वाला, ये हम तो खाणो एक ही खाण गए, ये अगला कितनो खुआऊंगा वो म्हाने कोन। हाँ। प्रदीप और मैना, आप दोनों को एक दूसरे में कौन सी तीन खूबियां दिखी जिनकी वजह से शादी के लिए हाँ की? फिर खूबी आ गई, वे घूम फिर के बात। वे तो बाद में दिखी तन्ने, पहली के दिखी? पहली तो के दिखेगी? तो जो तन्ने दिखी वा मैं तो बता भी कोन सकूं। पहली बार छोरो तन्ने चांद बिरगो दिख्यो। वाह, चीज देखी, तीन कड़े बताओ। कोई दिखे बुलबुली हो सो। फिर मेरे को एक वाह चीज दिखी, पहले तो वाह दिखेगी, और कौन सी दिखेगी? आ, न्यू क्यों कर करे करो, ऐसा नहीं हो। बता के दिख्यो? पहले तो माँ ने बता दिया ही दिखेगी, कोई फोटो देख के तो ये अंदाजा ला सको, और मन्ने के बेरा। ठीक, दूसरी। एक और फोटो देख दी याने, वहाँ के करो फीलिंग तारो। आ गई। फीलिंग सी आ गई। फीलिंग, फीलिंग नहीं, फीलिंग, मन्ने तो फीलिंग आ गई, जो कुछ सही हो इसे। हाँ। बस एक ही चीज दिखी है। धरती को तो चांद। पहला तो एक ही दिखेगी। चलो मैं बता कि मैं घर के ना थोड़ा सेटिस्फैक्शन दे दिया, सारी चीज सही है। चलो मैं बता दूं भाई, एके भीतर मैंने तीन चीज बतानी है। एक चीज दिखी है आपकी भाणा में, तीना में तो सबसे बड़ी है, सबसे बड़े कोई भी होगो जिम्मेवार पाओगे, ठीक है? तो एक ऊपर जिम्मेवारी परेड़ी पाओगी या उन जिम्मेवारियां तो समझदार पाओगी। पहली चीज या देखी। दूसरी चीज या देखी, सीधी सी बात है, नो बकवास, इतना हाई लेवल का पीसा कोनी अपनो गुजारो करण लाग रहे हैं। एक गरीब परिवार ते, नॉर्मल परिवार ते, मिडिल क्लास फैमिली ते मालिक दिया। तो एक जो गरीब परिवार हो ना, उनका बालक है हमेशा हर प्रकार को खर्चो कंट्रोल करता पाऊंगा और घणु उनमें ना, एटीट्यूड कोई जरूरी कोनी या बात। भाई, वो है। लॉजिक वाली बात। नॉर्म ना देखी मैं या बात। या बात कोनी होवे। बात वो है, चाहे वो गरीब हो, चाहे वो अमीर हो, बात वो है माँ बाप परवरिश कैसी करी है बालक की। तन्ने के बेरो गरीब का भी साप आ जाएगा, जमा लोट जाएगा सुसरा, ठीक है? एक बात तो घर कोन बसावां। एग्जांपल अपना आगे है, दुनियादारी अपना आगे है, अमीर का हिसाब आ जाएगा। के बेरो गरीब घर में भी जाके ना घर बसा लेगा। जितना परसेंट में देखे है ना, जितना परसेंट में देखे है ना, अमीर बालक, अमीर घर को बालक है, ज्यादा वो पाव कोनी। क्या तो वो नशो पतो सो आले, आले सही जची, मेरे तो गरीब घर को बालक से ने, ये एग्जांपल भी बहन तो सींग जम्योड़ा हूँ जी। हाँ, हाँ। ये एग्जांपल है, आपां रोज देखां। ठीक जो मन्ने दिख्यो वो तो देख, जो मेरी नजर में आयो ना, अच्छा। जो मन्ने मेरे हिसाब ते दिख्यो, क्योंकि मैंने देख, सीधी सी बात है, एक टाइप की मैंने मेरे बचपन में गरीबी देखी, और एज कंपेयर मैं करूँ किसी ने, भाई मैं गरीबी ते बहुत कुछ सीख के हूँ, ठीक है, तो गरीबी ते मैं क्यों कर उभरियो हूँ, मन्ने बेरो है, तो मैंने वा चीज मैं दूसरे में देखी। तो वा सारी थिंकिंग सबकी तेरे वर्गी थिंकिंग तो कोनी। तो आपकी बताई है। हाँ, अरे तो गरीबी ते तू लिकड़ियो है, गरीबी ते तू लिकड़ियो है, तो तेरी मेहनत करके ही आगे लिकड़ियो, जितना गरीबी को फील होवे है। सुन। तेरी अमीरी में कोई गदर देने आगे घुस जा, उन गरीबी की फीलिंग कोनी आवा। ये बात है ना, आर्ग्यूमेंट कोन करनी, तीन खूबी बतानी है, मन्ने के देखी है कि मैं। हाँ, तो वो आर्ग्यूमेंट कोन करनी। अरे, आर्ग्यूमेंट की बात कोनी, मैं न्यू कहूँ, या बात तो बताई। हाँ, या बात हो, या दुनियादारी की हो। या है, अलग-अलग माइंड का आदमी अलग-अलग सोचे है, जो मैं देखियो है, वा बताने लाग रही हूँ, आर्ग्यूमेंट नहीं करनी, मन्ने तीन चीज बतानी, जो मैं देखी है। तीसरी और बता। ठीक है, तीसरी चीज, खुश कर दूं तने। करे, पढ़ाई में होशियार रही। हाँ, पढ़ाई में होशियार से। हाँ। ई बहन मैं न्यू पूछ लियो ने, हरियाणा राज्यपाल कौन है, तो या 1 मिनट में बता दे, इतनी होशियार है, बता दे अपने हरियाणा राज्यपाल बता दे। बंडारू दत्तात्रेय। हैं? हैं के? के है? बंडारू। बंडारू? भंडारू गोगी माँ का पाछे नाम भी होगो। बंडारू दत्तात्रेय, जो तेलंगाना तै है, वो अपना राज्यपाल। और अपनो फिर पाल कुण है? पाल को, राज्यपाल है, अगर पाल क्या है? पाल भी। पाल तो वो है, मशीनरी पाल। और पाल काम में रहे हो, पाल। जो क्वेश्चन पूछा, उसका आंसर मन्ने दे दिया, है नी माँ? ना, सही है। आपणो पाल कौन है? जो अपने गांव को पाल, म्हारे गांव में दो पाल हैं। ना भाई, तब जाके ये सवाल पूछ एक तो वो जिस तरह लड्डू गोपाल। हाँ। कितनी लंबी अरे, लग रही सिद्धो पाल। अरे, वो जिस तरह राजपाल। राजपाल, अरे एक रामपाल। एक रामपाल। हाँ। एक वो सतपाल। आगे सवाल पूछ ले। चल आगे। मैना, मैना खातर सवाल आगे भाई। ये एक ही जने खातर सवाल आगे है। मैना का सवाल है, अपनी मायके की एक सबसे पसंदीदा याद और ससुराल की एक पसंदीदा याद बताओ। मेरा मायके की पसंदीदा याद, ओड़ा का जो टाइम वो मन्ने याद आवे शाम का, हम सारे इकट्ठे होकर, मतलब, हूँ तो मैं बालक है जिसी, फिर खेला करदी सबका गला मिलकर सारे बालक, मतलब, काका ताऊ के इकट्ठे होकर और के। इब्बे तो इन बढ़िया बड़ी होगी। मैं तो इब जाई हुई भी खेल ली हूँ। मतलब, या चीज सै नू, थोड़ा बचपना भी तो जरूरी है। थोड़ा सा। ये ब्याह हो गया तो क्या हो गया? सही बात है। तो मैं जाए पाछे, मतलब, शाम ने नहीं, वो जो टाइम स्पेंड करया करें साथ में, वो मेरे सब तो घणा याद आवे है। और आड़े की? आड़े की। आड़े की चीज याद के है, आड़े तो तन्ने बतानी पड़ेगी, ससुराल की पसंदीदा चीज बता दे। उरे की पसंदीदा चीज, उरे की के बताऊं पसंदीदा? हिम। फिर ओड़े की तो मन्ने बेरा था, उरे इतनी चीज तन्ने तेरा आड़े जी लाग रही है। हाँ। कै भरोसे लाग रही है? सारो परिवार बढ़िया पसंद है। परिवार बढ़िया है, मतलब सारे बोलचाल अच्छी है, सारे वे एक जगह बैठ के बात करे जावे तो वा चीज है बस। और तो कोई और बालक तो सै कोनी, मैं किसे गैल किमें करूं। किसे ने कर थोड़ा की करेगी? मतलब किसे गैल खेल लूं या फालतू की थोड़ी बहुत बकवास कर लूं, एक से एक से है खेल तो। लेना चाहिए बाजे वो। हाँ, खेल। खेलनी चाहिए। अच्छा, प्रिंस के लिए है, शादी के लिए लड़की चुनते समय तीन जरूरी बातें और तीन गलतियां जो नहीं करनी चाहिए, क्या होंगी? भाई, मैं रिश्ता करवाऊं हूँ के? बेटा, मन्ने पूछे, मेरा हाथ में कोनी हो रहा। पंडित जी से क्यों? अरे, हाँ। अरे, तेरी पूछी है भाई, तू शादी करे हो तो तीन चीज कौन सी लड़की में देखेगो? अच्छी चीज है। तीन चीज के, तीन चीज तो मैं देखूंगो भाई। एक तो नेचर और बिहेव बहुत बढ़िया होना चाहिए, कुलम कुल। और दूसरी चीज होनी चाहिए कि वा लाइफ टाइम मेरी पूरी सपोर्ट करनी चाहिए, जो मैं मेरो काम करूँ हूँ, चाहे मैं कोई भी टाइप को काम कर दो, उनकी सपोर्ट, मैंने पूरी सपोर्ट होनी चाहिए, ठीक है। और तीसरी चीज या है कि वा सबके सागे उन्हें सुथरो बोलना चाहिए। सबसे पहले मेरी फैमिली, फिर मेरा रिश्तेदार, और फिर चाहे वा दुनियादारी कोई भी हो, एनीबडी, सबके सागे बहुत ज़्यादा सुथरो बोलना चाहिए, ताकि उन तीनों चीज़ों को फायदो ही मिले। तीन गलतियां जो शादी करते समय नहीं करनी चाहिए। गलतियां तो के, वो तो तू बता सके यार। मैं एक बता सकूं। हाँ। शादी नहीं करनी चाहिए। तीन गलती करनी कौन पड़ी, फिर एक ऐसे कर बता दी। हाँ। ठीक है। गलतियां तो देखो, तीन गलती जो सबसे, गलती जो सबसे ज्यादा यूज करे हैं लोग। एक तो सुंदरता चाहिए, लड़को सुंदर है, ब्याह कर ले, छोरी सुथरी है, मिले कोनी, ब्याह कर ले, सबसे बड़ी गलती। वो अपन नेचर वेचर कुछ भी नहीं देख्यो। दूसरी बात, नौकरी वाली भी गलती। नौकरी करे है छोरो, ब्याह कर ले। छोरा धोरा पीसा बहुत से, जमीन बहुत से, ब्याह कर ले। छोरी नौकरी लाग रही है, घणाए कमा, कड़प पाओगी, ब्याह कर ले। तो जो नौकरी और जो देखो, मतलब दहेजी आदमी है। वो तो एक लोभी हो गयो। हाँ। तीसरी जो चीज है, जो गलती करा हाँ आपा, वा आपा सिर्फ है छोरी छोरी ने देखा हाँ, उनको परिवार भी देखना चाहिए भाई। उनको परिवार को नेचर किसो से, ठीक है, उनको परिवार की उठ बैठ किसी से, उनको परिवार में कोई नशो पतो ना करे है, या चीज भी देखनी चाहिए। तो ये तीन चीज है जो सबसे इम्पोर्टेंट है देखनी, हर इंसान ने चाहिए, परखनी चाहिए, पूछनी चाहिए, रिश्तो कराने जी पूछनी चाहिए, बहुत जरूरी हो। आप भैंस भी खरीदा ना तो आप जाके दूध काढ़ के देखा अपनी आंखें तो भाई कै किलो दियो, तो यो तो फिर ब्याह करवा सारी उम्र को काम हो गयो। तो खुद ने देखनी चाहिए, खुद ने परखनी चाहिए, ये तीन चीज थी। बहुत बढ़िया, मुझे बहुत खुशी हुई, आपकी बातें बहुत अच्छी हैं। अच्छा, आंटी जी के लिए है, अंकल की तीन ऐसी खूबियां जो आपको सबसे ज्यादा पसंद है। एक तो भाई थारा अंकल है, मैं किम्मे भी कह दूंगी ने, भाई एन बताऊं थी भाई बात है, मेरी बात को कदे भी आता ही न्यू जवाब कोन दियो, कि या बात न्यू कोनी, हाँ, तेरी माँ कह दिया सही है। मेरे बाबू में बहुत सारी खूबी है। बहुत खूबी से भाई भरे पड़े खूबी को। हाँ। हाँ। ठीक है ना, तो देखो, चुगली चाटो कोनी आवे, लड़ाई कोनी करनी आवे, गुस्सो कोनी आवे, हैं? सारी तो खूबी सै तीन की। मेरी माँ ने मैं न्यू कोन सुनी, मेरी माँ ने आज तक कदे गाल काढ़ी हो या किमे बोल्यो हो, मेरी माँ न्यू धमका देगी ना, तो भी ले बाण पार, सरपंच माँ ने बता दे, बाहर। माँ ने बता दे। हाँ, तो मैं बोलूँ सै मैं। ना, क्यों बोल रहा है तू? माँ ने बोल ये दे। बोलूँ माँ, एक तो माँ बतावे। ले भाई, मैं बता बच्ची, बच्ची और बता दे। आपका आदमी के बारे में। हाँ, एक आपा बतावा। मैं बता दूंगी। एक तो भाई, बाहर ने कोई गांव में कोई भी अच्छी तो न्याऊ तो बात होगी ने, बा आके मन्ने नहीं बताओगे नहीं, इतने रोटी हजम कोनी हो। मैं काम, हाँ। चूल्हे के बाहर काढी दे। मैं काम करती हूँ ने, या बात न्यू थी, डट जाए पर मन्ने टेम कोनी, तो या बात न्यू थी, फलाणे का आज न्यू थो दिखड़े, मन्ने कोई भी अच्छी हो चाहे न्याऊ गांव में सुन के आओ, तो भाई मन्ने पहली ही बार बताओ, जिद हजम हो। वाह बात, मतलब सुनी सुनाई बात का, न्यू कोनी मसालो मार के ना, चुगली करी हो। मसालो कोनी, ओयोड़ी होगी, सुन के आयो होगो। भाई, कोई मैन बात हो जा गांव में कोई, तो बा मन्ने पक्की बतावेगो आके। तीसरी? तीसरी बात या सै भाई, मैं कड़े भी बाहर ने जा रही हो, न्यू बेरो पाट जा, उनका घरे जा रही है, तो उनका घर आए चले जाओ, कद आई थी। चाल घरां, चाहे मन्ने 5 मिनट गई न हो, सारी म्हारे परिवार में न्यू कहेंगी, यो के माणस है, ये ले आ गयो। बता के न्यू घर ते जाऊँ ना, तो मैं फलाणे घरे जाऊँ जी, 5-7 मिनट तो म्हारे घरे जाओ, फिर न्यू कहो, चाल घरां, कद आई थी, या खूबी। तो हाँ। ठीक है, ये आंटी के तेरे खातिर है माँ, अगला सवाल है, अपने मायके की एक याद जो हमेशा याद रहेगी वो क्या है? मायके की, मायके की तो भाई, या मैं ना कह भाई, बचपन की याद करे तो बहुत खेल्या करदा, टिब्बा मांड्या करदा, रात ने होली खेल्या करदा, बहुत याद आवे। आज वो तो इब करवा दिया, रात ने होली खिला दिया, टिब्बा में खिला दिया। आज भी तेरे में याद सै के वे लुगाई जो जाके तू छोरी तेरी फ्रेंड जो तू सारी तो याद सै। होली आवे तो होली आवेगी तो होलियां का गीत गाया करदी। तेरी बेस्ट फ्रेंड को की नाम है? मेरी बेस्ट फ्रेंड को सिलोचना, सिल्लो, सिलोचना। सिल्लो। कड़े की थी? कड़े की, कड़े ब्याह रखी है? मौसी तो सवा तेरी न्यू अपने घर हम ही। हाँ। अर वा ब्याह रखी सै, गाम थे मैं भूल गई। भूल जाए। बगलाने। बगलाने? बगलाने। मेरे ताऊ की लड़की सै भाई। तो सिल्लो मौसी, जब देखदी हो। जब क्यूएनए देखण रही हो तो आप नीचे कमेंट कर दिए। हाँ। भाई, हमें बचपन में सेती बहुत रहेड़ी। I love you my dear friend. Best friend forever. हाँ। ट्याऊं ट्याऊं। अगर हर किसी का एक तकिया कलाम, तकिया कलाम मतलब जो वो बार बार बोलते हैं, तो वो क्या होता है? बाकी फैमिली मेंबर्स एक दूसरे के लिए जवाब दे। जो बार बार आप यूज करा, जिस तरह मैं करण लाग रहा, मैं बताऊं कि एक नंबर। तो फलाणो मौसम एक नंबर, एक नंबर। सब्जी एक नंबर बन रही है। हाँ, और तेरे बाबू ने कहो, फलाणो काम थो और यो थो। यो थो या फिर एक ज्ञान करो। हाँ, एक ज्ञान करो। हाँ। कोई काम करे कोने, आप ही आज एक ज्ञान करा। एक और है, मैं बाबू, हाँ। मैं, मतलब, मैं बाबू न्यू कहा ने, कि एक तो अपन नॉर्मली कह रहा, "प्रदीप, चाय पियो?" के न्यू कहो, "पी लूंगो।" मैं बाबू न्यू कहो, "पी लेंगा।" पी लेंगा। मतलब, एक तरह सागर है। हाँ। सागर है, भीतर और पहली कोई काम बताओ कोने, तो अभी तो सीधे न्यू कहते हैं, "यो काम करांगा रहे हैं।" अभी एक ज्ञान करा, मुख्य ज्ञान करा, कि आप यो काम है, न्यू करा। हाँ, एक ज्ञान तो, करा। हाँ, या सै तेरे बाबू की तो। एक ही बता दूं मैं। हाँ। या कोई भी बात हो जाए ने, सबसे पहले को रही। बोलने की बात बताई है। तो ये एक रिएक्शन है तेरे को। हाँ। रिएक्शन। बोलना चाहे है, पर लिकड़ा कोनी। हाँ, वो लिकड़ा, वो अटक जाए, वो अटक जाए, आड़े फंसे वो। जिदे एक उल्टो जाके मैं तो सोचने लग जू, ये क्या कर दिया? जिदे एक मुंह थोड़ा सो ना आगे निकल रहे हैं, चोंच सी। वो तो करवा लिया ठीक। अरे माँ की क्या आदत है? ये तुम बताओ। मेरी माँ काटे भाई गाल। अरे वो लोग मैं आज से दिखाई कोनी। दिखाई कोनी। तब यूं ना सोचियो मैंने गाल कोन काटे, सारी माया वर्गी मेरी माँ भी है। हाँ। बढ़िया बढ़िया सुना दे सही टाइम पर। मैं लिया पर आऊं जी दे। हाँ, एक दिन न्यारा व्लॉग बना गाल को। नयो चैनल न्यारा व्लॉग। घणा वर्ड यूज करया करे वो तो सही। वो बता कौन सा गाना? मेरे तो किमी कोनी, मैं तो किसो किमी बोलूं ही कोनी। तू बोले है, मैं काट्या करूँ कई बारी। ये के तू बोले तो सर, हर लाइन के पीछे काट्या करूँ मैं। हाँ भाई, काटो तो ही बोलो। और या फिर तो कुछ भाई। करके बोले तो भाई, कोई या कुछ बोल रहा है तू, मैं ये भी याद कोनी। लेकिन बहुत छोटा सा वर्ड है वो, मैं मतलब इतनी ट्रिम करूँ मैं उन बार बार में, बार बार में, सही हो बार बार में। अगर आप घर का एक काम किसी और के साथ बदल सकते तो कौन सा करते और किसके साथ? मन्ने बेरो भाई, मैं तो बता दूँ। चलो मैं कर दूँ शुरुआत। अगर मैं बदल सकूँ ने, तो मैं मेरो काम है प्रिंस आगे बदलूँ। रीजन बता दूँ, क्योंकि प्रिंस को जो काम है ना, वो फील्ड को सो काम है, बाहर को है, शरीर ने एक्टिव रखने को काम है, शरीर ने जोर आने वाला काम से। तुम का मैं की है कि जो शरीर फिट रहे, उनका मैं बीमारी कोनी पैदा हुआ। और जो मेरो काम से ना, वो कुर्सी के ऊपर बैठ के रहने को है, खा लिया और कुर्सी पे देश ने धर लिया, खा लिया फिर बैठ जाओ, खा लिया फिर बैठ जाओ, तो वो मैं बीमारी बहुत ज़्यादा कट, और वो काम दिखे भी कोनी, क्योंकि एक कुर्सी पे बैठे रहने वाला आदमी वो काम कदे दिखे कोनी। आदमी जो एक्टिव रहेगा ना, वो काम दिखेगो सबने। तो वो मैं तो एक्सचेंज करनी चाहूँ, बट होवे कोनी, वा अलग बात है, लेकिन और ना तो क्यों रही है? कर ले फिर। हाँ, कर ले, कोई दिक्कत कोनी। न्याल कर दे। पहली बात या है भाई दोस्तों, मैं बताऊं, ठीक है, मैं पहली भी कही थी माँ तने, आंगली ना बढ़ो दी, तेरे पार लिकड़ जाएगी। बहुत बार कही थी, ठीक है भाई। ऐ कन है कंप्यूटर, स्पेशल पूरा सेटअप तैयार करवा रखे है, ठीक है। मेरे कन वो सेटअप तैयार कोन थो शुरू ते ही, ठीक है, तो मैं वा चीज मैं सीख कोन पायो कंप्यूटर पे, ठीक है। और शुरू में भी, मतलब, कॉलेज में भी उस तरह भी क्लास लेके भी कंप्यूटर सीख्यो है, मैं सीख्यो कोनी, ठीक है, क्योंकि इंटरेस्ट भी कोन थो मेरो, न्यू लगा लियो और सीख्यो भी कोन, मौको कोन मिल्यो कदे, हैं। तो ये कंप्यूटर पे काम करे है, तो आड़ो काम मन्ने आण कोन लाग रह्यो, मैं फोन पे करूँ ना, तो मेरे लो काम ना आवे है, ठीक है। तो वो काम है आड़ो करण खातर पहले मन्ने सीखणो पड़ेगा 2-4 महीना, बात या है। या बात तो या है, हाँ। सीखणो पड़ेगा, लेकिन जो एको सवाल को जवाब तो वो मैं दे दियो मेरा। हाँ, तो वो मैं कर सकूँ, इसी कोई बात कोनी। पण हाँ, न्यू है। हाँ, तो आपको दियो सै। एक बात और बताऊँ, मैं प्रॉपर तरीका तै कोन कर सकूँ। इब यो प्रॉपर तरीका तै सवेरे 8 बजे नहा के बैठे है ने, और यो पूरा दिन रात ताईं लाग्यो रहे लगातार, यो इस तरह करे, इस तरह मैं कोन करूँ। मैं कर ल्यूँ लगातार 2 घंटा, फिर मन्ने आधो घंटो चाहिए हांडण फिरने, फिर आऊँगा 2 घंटा कर ल्यूँगा, फिर मन्ने आधो घंटो चाहिए हांडण फिरने। मेरे साथ है न्यू, क्योंकि मेरे तै बैठे कोन जा। तू के काम चेंज करनी चाहोगो? मेरे साथ कौन सा क्यों कर लियो? तैयार हूँ मैं। नहीं, फिर भी तो कोई काम है भाई, मैं यो काम मैं चेंज कर सकूँ हूँ, मेरा ए काम का बदले। हैं? एक काम का बदले ये? हाँ। अच्छा। अभी तो सोचा ही नहीं। एक काम का बदले तो भाई न्यू सै के, तू सोच ले इधर। के सोचूं, के भी बोलूं? एक काम तो मैं कर सकूं। के? एक काम चेंज कर सकूं। मतलब, वो काम न्यू सी है कि कुणसे के दिमाग में सै तो बता दो भाई। अपना तो किमी ना, मैं कोन बताऊं वो काम। ये तो कोनी मारो, हो गयो मारो। ये आप शर्म कर सके, आपको काम आण को तो एक ही काम सै। बस। हैं? मैं जवाब दिया। हाँ। ये काम एक्सचेंज कोन करना चाहो, क्योंकि इनने काम बहुत मिल रहा। तो मिल रही है, वो बहुत आसान है। हमारो काम ने मिल रही है भाई। ठीक है, भाभी क्यों नहीं हमारो काम? हमें संतोष था। वो सच्ची है। हाँ। वो मामी राजी। हाँ, यू अंडा आपको काम दे दो। बिना काम करे चेंज करना जा, मेरे के फालतू मिल गया। यह तो बता ला रहे हूँ। और अच्छा, अगर आप घर का, अच्छा, मैं ना अपने कमरे में तीन चीजें जो तुम बदल सकती हो। की बदल सकती? एक ने तो बदल दियो। दो और बता दे। मेरे छोरा का चश्मा चढ़ा दिए ने। मैं बदल सकूं। ईब देखा है, न्यू देख मतलब सारी लिया। अनाड़ रहे, न्यू कदे फील को देख लिया, लेकिन एक चीज वे है कि मतलब मैं सोचा करूं कि कुछ फोटो लगानी चाहिए वेडिंग वाली एक दो। घणी बार कहे भैया बात है। परमिशन देवे कोनी। बकवास। पुराना नहीं, एक फोटो तो होनी चाहिए इसी। एक थी ना, वा पड़ गई अड़े। वाह नहीं। ए, वाह की मर्जी। वाह अलग था। मतलब शादी वाला दिन की एक फोटो। चलो, ठीक है। ज्यादा तो मन्ने भी पसंद कोनी, लेकिन एक। अब तो दूसरी। तन्ने तो दूसरा पसंद सर, ये ना पूछी। हाँ, तो फिर जब ये तो बदल कौन सकती, बदलना तो चाहूँ। दूसरी बता। दूसरी है क्यों कलर है? कलर है? कलर तो बहुत बढ़िया है। यो वाला कलर। यो वाला कलर? हाँ, मन्ने कोनी अच्छा लगता यो। तीसरी बता। किसो लगे? लाइट येलो, येलो सा कुछ इसा। लाइट येलो सा। चलो, ये कड़ा 5 साल बाद में कराऊं, लाइट येलो कराऊं। तीसरी बता। जिस पे मैं बैठी हूँ, बेड। यो बेड है? सही। यो मन दे दो भाई। बेड बदलना चाहोगे? हाँ। यो मन दे दो। दे दो हमने। बैठे का दबाए खरीदार। हैं? तो बेड चाहिए किसो, वो भी तो पूछे। ठीक है, सर। हाँ, वो तो मैं डिजाइन देख के बताऊंगी ना। डिजाइन गिलना कोई डिजाइन ये पसंद कोन किए? हैं? मेरी पसंद को बेड है, यो कदे भी दे दियो मन्ने। यो मन्ने पसंद सै। हाँ। पसंद तो साइज में मैं बदल कोन सकती। नहीं, वो यो कहनी चाह भाई, मैं अगर या चीज बदलनी चाहूँ तो ये तीन चीज बदल सकूँ। हाँ। अगर आंटी का डेली रूटीन सिर्फ तीन वाक्यों या डायलॉग में बताना हो तो वो कैसे होगा? दोनों बेटे जवाब दे। पहले मैं दे दूँ, तीन वाक्यों में। थोड़ो चाय, डांगर और खाणो। ना, खाणो तो इतना कोनी, खाणो तो भूख लागे तो खाणो ही पड़े। माँ के तू देख लिए, चाहे तने 20 मिनट में तने माँ के मुंह के पाए जाओ तने खाणा। न्यू तो ले ओट बड़ी देही है, चाहिए काम करे में। एक काम करके आज खाण को तो भाई साहब होए तो बता दो दी, सारा दिन डांगरा वाला काम चला करे। तू चाह, तू लगभग डांगरा कन रहे, चाह पीऊगी, डांगरा कन चल जाएगी, आओगी, किमी खाओगी, चाह पीऊगी, डांगरा कन चल जाएगी, आओगी, किमी खाओगी। खांदो पींदो रहणो चाहिए भाई। ये तेरी बारी। मेरी माँ के, मेरी माँ भाई चालती चालती सारा दिन पादे। रूटीन बनने दोनों जना को, अन्य दोनों ने कहते, पादा कौन सुने हम? ठीक है। सुणिया तो बता। फिर तो वो तीसरी चीज बनवा लेणी है, चाय, डांगर, पाद। हम ही जाने। माँ बेटा शर्त लगा रखी है। कौन सोचा था बात है वो? आप ही खड़े रह गए फिर, कौन सी? ले आज तो सुणे ना दोनों। अणको, बीमारी को। अणको पाद आली वो बोतल वो कोने है, था, सुणियो, मैं बताऊं। वो ट्रक जी चल लिया करे, और जिद वो 2-1 किलोमीटर चाल के ब्रेक लेवे ना, जिद वो न्यू करे वो। अभी हवा पर जाओ, टेरा टेरा। सेम से भाई याद। अरे, एक बात बताऊं, अगर can पाद छुड़ दो मेरी माँ को, तो म्हारे तीन पैड़ी है। डांगरां कन जांदी आड़े, आराम तै सुण सको तम ही। उठ जाऊंगी भाई यार से। और मैं सुणा दूं भाई, चाल दो, फिर दो, कूद दो ही। आ लिया भाई, तीन में। हाँ। अगर प्रदीप का डेली रूटीन सिर्फ तीन वाक्यों या डायलॉग में बताना हो तो कैसे बताएं? आंटी और मैना जवाब दे। ये बतायो। मेरी तीन वाक्य में। वाक्य में तेरे ये है, नहायो धोयो और कुर्सी पर बैठ्यो। नहायो धोयो, नहायो धोयो, तो ये नहायो धोयो एक हो जाए। नहाया, उसके बाद चाय पी, फिर काम करया। ये तो डेली रूटीन पूरा नहीं बताना क्या, सुबह तो जिस तरह मैं बताई है। तो फिर यो तो हो गया, चाय, काम और फिर खाणा, और कुछ भी कोनी। ना। तो और के? तू मेरे दिन रात सागे रह, फिर भी कोन समझ पाई मन्ने। के कोन समझ? माँ तो ले कोन दिन रात ने मेरे सही थी। तू बता माँ, मैं बताऊँ तन्ने। दादी भाई, मेरे तो यो ही लगियो। और अपन तो कोई, तू ही बता दे तेरी। चाय तो देखा अपनी सै, नो तो बोलो कि या तो नॉर्मल सवाल। हाँ। चाय, काम, मूवी। ओ। मूवी, हाँ। भूल गई भाई सासू बहू। याद करी। सासू बहू के तन तो बेरो कोनी। तन तो बेरो कोनी, यार, बेरो बेरा माने भी, ना बेरा। तू 24 घंटा थोड़ी रह। रात ने कोरे मेरे सागे। रात ने बेरो, बेरो। मेरा दिमाग तो ये स्किप होगी, हाँ, मूवी देख के माइंड फ्रेश बहुत करे है। ये तीन चीजें हैं मेरी, चाय, काम, मूवी। तो दोस्तों, ए पार्ट में इतना ही, क्योंकि यहाँ का दो पार्ट बनाना पड़ गया भाई। मैं कह रहा हूँ एक पार्ट में सलटा दूंगा, लेकिन यो पूरी की पूरी वीडियो 1 घंटे की बन गई और 1 घंटे की वीडियो बोर हो जाओगा। तो आधी आज, आधी तड़के न्यू कर दिया। ये जितना सवाल आए हैं, ऐसे और भी ज़्यादा एंडी सवाल आऊँगा अगली वीडियो में, वे तमी कल देखियो। अगर तमने ये सवाल जवाब पसंद आया तो लाइक करियो वीडियो ने, कमेंट करने जी करे तो किसी भी टॉपिक पे कमेंट करियो, तमने के बढ़िया चीज़ लगी, के नहीं लगी। और शेयर करने जी करे तो व्लॉग ने शेयर करियो, क्योंकि Q&A है तो शेयर करने को तो हिसाब है भाई। और बढ़िया बढ़िया सवाल है। और मिलांगा एक और नया व्लॉग के सेती, इतना अपनो और अपना परिवार को राखियो ध्यान। म्हारी तरफ से तमने सारा ने प्यार भरी राम राम भाई दोस्तों।